Bismillahirrahmanirrahim. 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 Hir नहीं कहना, हिर्रहमानिर्रहीम। Bismillahirrahmanirrahim. जो हा है ना वो यहाँ से निकालेंगे, जो अगली रा के बाद हा आएगी वो दरमियान से निकालेंगे। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। इज़ा जाअ बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। इज़ा जाअ नस्रुल्लाहि वल फतह। मिल के पढ़ें। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। पहले हमने पढ़ा आऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। इज़ा जाअ नस्रुल्लाहि वल फतह वरअयतन नास यदखुलून फी दीनिल्लाहि अफ़वाजा फसब्बिह बिहम्दि रब्बिका वस्तग़फिर इन्नहु काना तव्वाबा। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। इज़ा जाअ नस्रुल्लाहि वल फतह वरअयतन नास यदखुलून फी दीनिल्लाहि अफ़वाजा फसब्बिह बिहम्दि रब्बिका वस्तग़फिर फसब्बिह बिहम्दि रब्बिका वस्तग़फिर इन्नहु काना तव्वाबा। إذا جاء نصر الله والفتح ورأيت الناس يدخلون في دين الله أفواجا فسبح بحمد ربك واستغفر إنه كان توابا. بسم الله الرحمن الرحيم. إذا جاء نصر الله والفتح ورأيت الناس يدخلون في دين الله أفواجا فسبح بحمد ربك واستغفر فسبح بحمد ربك واستغفر إنه
صدق الله العظيم. أعوذ بالله من الشيطان الرجيم شيطان الرجيم. आगे बिस्मिल्लाह बिस कहना है बिस बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम इज़ा लाल को नरमी से इज़ा जाअ नस्रुल्लाहि वल फतह ورأيت الناس يدخلون في دين الله أفواجا فسبح بحمد ربك واستغفره إنه كان توابا بسم الله الرحمن الرحيم إذا جاء نصر الله والفتح ورأيت الناس يدخلون في دين الله أفواجا فسبح بحمد ربك واستغفره فسبح بحمد